प्यारे भाई बहन मान, रावरे सब मान के मोर बट से जोहार। आज मैं निशा पान के समस्या और समाधान के बारे सीरियल नंबर 12 लेके रावरे मान ठिन आई हूँ। ये सीरियल नंबर 12 के मुख्य विषय है के निशा रोगी मान के परिवार के हालत, निशा रोगी मान के परिवार के हालत। निशा रोग के सबसे ज्यादा खराब असर पड़ेल निशा रोगी मान के परिवार ऊपरे, और सबसे ज्यादा दुखी होवन वो मान के परिवार के आदमी मान, विशेष करके अगर वो मान पुरुष है काई और शादियल है काई हले वो मान के स्त्री मान और वो मान के छुआ मान के ऊपरे। सेकर से हमरे एखान एक निशा रोगी पुरुष और आबा के व्यवहार के चलते वोकर स्त्री और छुआ मान के दुख संकट और अशांति के बारे चर्चा करब। इकर मतलब ये ना लगे कि सोबमान के मोर बतायक अनुसार लागेल और सोबमान के परिवार में ईसान होवे, मगर एक ना एक परिवार के मोर बताल एक ना एक बात लागू होए पारेल। इके माई के खो दुख देवे के मतलब से नहीं कहत हो, मगर ये मतलब से कहत हो कि सोब निशा पान करैया आदमी मन के सामने खतरा के घंटी बजाते। अगर बाई चांस वो मान एक दिन निशा पी पी के निशा रोगी बन पाए हले वो मान के परिवार के हालत ये लेखे होए पारी। एखन मोय जे बताए जात हूँ दुनिया भर के कोनो परिवार में होए पारेल जहां जहां निशा रोगी आहाई। सबसे पहला बात ये है कि एक निशा रोगी पुरुष के स्त्री के कैसन लागेल, एक निशा रोगी पुरुष के स्त्री के कैसन लागेल। सबसे पहला अनुभव है के डर। एक निशा रोगी के पत्नी सब कन डर भाई में जीवन बितायल, ओकर डर असल भी होए परेल मगर ओकर अनेक डर नकली डर है के माने खाली मन के कल्पना में वो डर लागेल, का होई का नहीं होई। वो सोचेल मोर पति के का होई, कहिया पिए के कमती करी और पिए के छोड़ देवी, इकर आगे हमार परिवार में का झमेला करी, आइज माइत के आवी होले मोके का करी, छुआ मन के का करी का कही, अगर मारे कावी होले मोई का करबो। गुस्सा से बसन बर्तन मन के तोड़ फोड़ अगर कर देवी होले कितना नुकसान होगी। पड़ोसी मन से झगड़ा करे पारेल, क्यों वो के मार देवाई होले, अगर रास्ता में गिर जाई और आदमी मन देखवाई होले मोके लाज खाए पड़ी। गोतिया घर चाहे शादी घर गेले वहां पी के गुलगंजे करी होले वहो में मोके लाज खियाई। पैसा मन के यहे लेखे उड़ाई देवी होले हमार घर के दशा का होई, छुआ पुता मन के दशा का होई, ईसन करी होले छुआ मन के हालत चाहे भविष्य का होई, इत्यादि इत्यादि। ये डर भाई वो मन के दबाई के राखेल सोप खान। और दूसरा अनुभव है कि गुस्सा और हताश। बगरा स्त्री मन के अपन निशा रोगी पुरुष के व्यवहार से बगरा स्त्री मन के बड़ा जोर गुस्सा भी लागेल। वो मन के दिल में निशा रोगी पुरुष के व्यवहार से दिल में बड़ा गहराई से चोट लगेल। अनेक महिला मन अपन पुरुष के निशा बीमार के कारण काहे के ओकर में ये पिए के अभ्यास गिड़ियाई जायल खान ओकर हालत कैसन होवेल, वो कहाँ लगिन उसन करा थे, ई सब बीमार ओकर बीमार के बात मन उमान नहीं जाने, ये सब बात के बारे उमान के कोठू जानकारी नहीं रहे, उमान नहीं जाने कि वो गोटे एक बीमारिया है के सेकर से साधारण आदमी मन लेके व्यवहार नहीं है करी। महिला मन साधारणतः अपन पति के दूसरा घर के पति मन संगे तुलना करें, वो मन दूसरा मन के पुरुष संगे माने मन तुलना करें। जे खान वो मन देखें कि पड़ोसी घर के पुरुष मन ठीक है चालें और पारिवारिक कर्तव्य में उतना लापरवाही नहीं करें, उके देख के वो मन के गुस्सा और हताश लगेल। वो मन ईसन सोचेक लगें। मोर आदमी कितना कठोर दिल के आदमी है के, कितना बुझाले हो नी बुझेल, इके के हर समझाई। परिवार और छुआ पुता, परिवार और छुआ पुता मान ऊपरे इकर एक खोटू चिंता नाखे। छुआ मन विशेष करके बेटी छुआ मन बढ़ात हैं, ओकर एक खोटू चिंता नाखे। ई कहिया सुधरी, ई आदमी कहिया सुधरी, कहिया पिए कंट्रोल करी। इतना कठोर दिल के आदमी के शादी कर के मैं बड़ा जोर गलती कर लो, बड़ा जोर गलती कर लो। इके शादी नहीं करता हले कितना बेस होता। कम से कम छुआ मन लगिन अपन व्यवहार के बदली कर तक पूरा परिवार के भार मोर ऊपरे एकला छोड़ेल और मोय कैसन संभराबो, हाय रे मोर दशा। तीसरा अनुभव है के निशा रोगी परिवार के स्त्री मन के लाज शर्म और परिवार के इज्जत घट जाए के अनुभव। क्यों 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 पत्नी मन दूसरा मन के सामने अपन परिवार के हालत जानेन कही के लजाएन, अपन परिवार के परिस्थिति शोभे मन जानेन सोच के दूसरा मन से ज्यादा दोस्ती करे हो नहीं खोजेन। वो मन सोचेन कि अगर संग दोस्ती कर ले वो मन हमार घर अगर आबाएं और हमार आदमी पी के आवी और गुल गंजे करी लड़ाई झगड़ा करी होले वो मन के माने होले हमरे के संग मन के सामने लाज खाए पाड़ी। क्योंकि मन अपन पति के, क्योंकि मन अपन पति के साथ सामाजिक कार्यक्रम में सामाजिक प्रोग्राम में जायक नहीं खोजेन, वहे वहे कारण लगिन। और अगर दूसरा मन पूछबाई फलना का लगिन नहीं आला, तब स्त्री मन उमन के कहबाई ओकर तबीयत बेस नखे। अगर पति पी के कोनो गड़बड़ करलक, चाहे कोनो दुकान में उधारी कारोबार करलक, ओकर बारे में सोभे मान ओकर पत्नी के बताएं खान वो पत्नी के बड़ा जोर लाज लगेल और खराब लगेल। चौथा अनुभव है कि आर्थिक असुरक्षा। परिवार के मालिक मन अगर निशा रोगी बने तब वो मन के परिवार के आर्थिक परिस्थिति दिनों दिन बिगड़ते जाए। हमरे आगे से सुन ही कि काम के बेर बेर नागा करे, खाए पिए लगिन बगरा पैसा उड़ाए, खाए पिए लगिन उधरा पैंचा करे, एक निशा रोगी के लक्षण है के ओके आगे से सुन ही। निशा रोगी मन अनेक बेर परिवार के देखभाल उचित ढंग से नहीं करें, कर चलते पत्नी मन के मन में बेर बेर टेंशन तनाव पैदा होवेल। सेकर से पत्नी मन के परिवार के देखभाल लगिन अलग तरीका से कमाए पड़ेल और खर्चा पूरा पड़ेल। अगर उसन अगर उमन बेर बेर माने पत्नी मन बेर बेर पति के हालत देख के नहियर भगवाएं और पति के छोड़ के भगवाएं, होले समाज के आदमी मन का कहवाएं और नहियर में हो कई दिन रहे पर बाई, चाहे छुआ मन के चलते कहो जाए नहीं पर बाई, होले वो मन के अपन फुटल नसीब के सोच सोच के हताश निराशा से घेरल और गिरल रहे पड़ेल। अपन फुटल नसीब के सोच सोच के हताश निराशा से घेरल और गिरल रहे पड़ेल। एखन हमरे देखे जाओ एक निशा रोगी आबा के छुआ मन के कैसन लागेल। ये वह भावना सबसे पहला भावना है कि डर। भाई निशा रोगी के परिवार में छुआ मन अगर बेर बेर लड़ाई झगड़ा घिचा टाना मार पीट गुल गंजेर गायर सरप धमकी घुड़की देखेन और सुनेन, होले वो मन के मन में गहराई से आघात पैदा होवेल। कभी कभी जे छुआ मन हंसी खुशी से बाहरे आंगना में चाहे डांड में खेलेन से मान निशा रोगी आबाव एक दूर से देखें कि देखें भीड़ भीड़ भीतरे भगवाएं। वो मान डराएं कि आज हमरे के चाहे हमर आयो के गैर चाहे मार खाए पड़ी। अगर अपन आबा के अगर अपन आयो के बेर बेर कांदे देखें होले वो मान के जीव भीतरे धक धक लगेल, शौक लगेल। एक बेर मैं हाई स्कूल के विद्यार्थी मन के पूछ रहा हूँ तोहर स्टडी में सबसे ज्यादा बाधा देवे के विषय काहे के, जे छुआ मन निशा रोगी परिवार से आई रहाएं, जे मन के आबा मान निशा रोगी रहाएं से मन के छुआ मन। विशेष करके छोड़ी छुआ मन लिख रहा है कि वो मन के स्टडी में बाधा होवे के और बाधा देवे के मुख्य कारण है के वो मन के आबा के पिए के चाल। पढ़े के लगिन पुस्तक खोलते हैं, बेर बेर आबा पी के का कहेल का करेल और आयो के चिंता मन में घूमे के किंदरेक शुरू करेल। बाढ़ होई के कोनो काम धरबाई चाहे शादी हो करबाई होले हो, वह चिंता काम के बीच बीच में मन में घूमते फिरते रहेल। घर के अशांति से उमान के दिमाग सब खान घेरल और भरल रहेला। घर के अशांति से उमान के दिमाग सब खान घेरल और भरल रहेल। दूसरा फीलिंग भावना है के निशा है के घृणा भाव। निशा रोगी के छुआ मन जैसन जैसन बढ़े आपा निशा रोगी आपा के नापसंद करें और बेआदर करे शुरू करें। क्यों छोड़ छुआ मन कहें कि आबा माइत के बड़ा बड़ा जोर से हैरान करेल, सबके हैरान करेल खान हमरे के लागेल कि वो नहीं रहता कोले बेस होता। क्यों मन आबा के आबा कहे के बदले मतलू कहें। वो मन जानें कि आबा उमन से ज्यादा ओकर डुबनी के चाहे बोतल के प्यार करेल, ओकर लगिन ओकर निशा चीज उमन से ज्यादा प्यारा है के तब उमन के दिल में आबा के ऊपर तिरस्कार के भावना पैदा होएल, तिरस्कार के भावना पैदा होएल। तीसरा फीलिंग चाहे अनुभव है के गुस्सा। निशा रोगी छुआ मन के मन में अपन आबा ऊपर गुस्सा लगे, उमन हमार लगिन माने आबा हमार लगिन फिक्र नहीं करा थे और हमारा आयो के बड़ा जोर तकलीफ में गिराई देवा थे कह के उमान के गुस्सा लगेल। जे मन स्कूल में आए से मन डराइन की आबा हमरे के और आगे पढ़वाए नहीं पारी। छोड़ी छुआ मन अगर बढ़ा था भले उमान सोचें हमार लेखे मतवार परिवार में अच्छा घर के रिश्ता नहीं आबाई, क्यों मन शादी है नहीं करब कहें। ऐसा सोच से कि काहो हमरे के भी हमार आबा लेखे पियंकड़ पति मिली, हमार हालत भी हमार आयो लेखे हुई, चाहे हमरे हो यह लेखे अशांति में डूबल रहा। एक जन छोड़ा एक बेर कहला राह और तनिक बाढ़ होबो होले मोर आबा के देखबो, और तनिक बाढ़ होबो होले मोर आबा के देखबो। चौथा फीलिंग है कि लाज शर्म। बहुत छुआ मन अपन परिवार के दशा के चलते दूसरा मन के सामने लाजाएं, सेकर से जहां तक होए परेल अपन घर के असल परिस्थिति के केखो नहीं बताएं। संग साथी मन से बगरा दोस्ती करे नहीं खोजें, दोस्ती कर ले उमन के अपन घर बोलाए पड़ेल, कारण कि उमन तो हमरे के उमन के घर बोलाएं। अगर हमार घर बोलाब और आबाएं और आबा माइत के आवी और अंट संट गोठियाई झगड़ा करी होले संग मन के सामने हमरे के लाज खाए पड़ी। ये समस्या मन के निशा रोगी परिवार के सदस्य मन पत्नी मन और छुआ मन कैसन सामना करें, ठीक तरीका से कि गलत तरीका से। एक निशा रोगी के पत्नी के और के वकर छुआ मन के ईसन हालत में का करे चाहिए और का नहीं करे चाहिए, इके जाने के लगिन देखते रहा अगला सीरियल नंबर 13 तक। तब तक सब मन के जोहार।